प्रणाम नमस्कार। हम पवन पांडे सबके गोड़ छू के गोड़ लागतनी। और कल धनतेरस रहे, आज छोटा दिवाली बा और कल दिवाली रही। दीपों के त्यौहार, खुशियों के त्यौहार दिवाली के हार्दिक शुभकामना आप सबके। और बहुत प्यारा गाना छूटल बा खेसारी जी के। एह देवरू चल गंगा किनारे, एह देवरू चल गंगा किनारे। और बहुत प्यारा गाना बा, करिश्मा कक्कर और साथे साथे खेसारी जी की आवाज़ में अभिषेक भोजपुरिया के गाना लिखल बा। मोनू सिन्हा के गाना बनावल बा, म्यूजिक बहुत प्यारा गाना बा। आप सब सही प्यार और आशीर्वाद बनौले रही। सपना चौहान में फिएट बाड़ी, मॉडल बाड़ी और बहुत बेहतरीन गाना लगता। कि चल गंगा किनारे, ए देवरू चल गंगा किनारे। तो आप सबके धनतेरस, छोटा दिवाली और दिवाली के हार्दिक शुभकामना। प्यार दुलार आशीर्वाद बनौले रही। और बहुत सारा लोग बोलत रहे कि पवन बाबा के पैर के साड़ी छू दिलन, तो हई कमेंट हो कमेंट, फलाना कमेंट, चिलाना कमेंट। एक आदमी के बहुत दुख पहुँच रहे पैर छुअला से, तो ओकर जवाब आज खेसारी जी खुद गौशिक न्यूज पे दे दिल बने। गौशिक न्यूज भोजपुरी जौन बात तन जाके देखी। ऊपर खेसारी जी एक ब्राह्मण के सम्मान में और हर आदमी के सम्मान में, हमारा सम्मान में का बोलने बानी। बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद खेसारी जी, आप इतना सम्मान करते हैं ब्राह्मणों का। और ऐसा ही प्यार दुलार आशीर्वाद आपके टीम पे बनी रहे। माता रानी का, छठी मैया के, लक्ष्मी मैया के, सारा टीम के लोग धनवान होके, जितना भी आपके चाहे वाला लोग बा ऊर्जवान होके, और जितना भी आपके फैन फॉलोइंग बा सब लोग के मैया लक्ष्मी के आशीर्वाद बना रहे, सब लोग खुश रहे। और दिवाली के पावन वेला में सबके नमस्कार बा, प्रणाम बा। और छोटा सोच वाला लोग के बुद्धि छोटे रहेला, ऐसे ऊपर विचार कैला काम नहीं, को कमेंट कैला काम नहीं के। और प्यार मोहब्बत के साथ त्योहार के मनाई। हैप्पी दिवाली। हो किए पिया सुखल खाली नरियर लीहा, अब की फलवा हरियर लीहा, कि बाकी फलवा हरियर लीहा। ऐसा ही प्यार और आशीर्वाद बन रही है अपना पवनवा पर, पवन धुन चैनल पर, पवन पांडे लिस्ट पेज पर। जय छठी मैया, हैप्पी दिवाली।